समिति जोता वाले देवेंद्र वर्मा भैया के तरफ से 500 रुपया के अनुदान राशि मिले हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। ग्राम सुहेला की शीतला मैया की जय हो। कस वो नोनी, ए, तोला कहूँ देखे रहेंव तइसे लागथे वो। सुहेला में घाम आए में का देखे छबे। ना, मैं वइसन में नइ देखे हंव। तो कइसन देखे गा? मोर अतिक बड़े बड़े नाती अउ नतनीन हे। अच्छा। ये बइठे, ये दे दे। हाँ, हाँ। तिकर मन कर यहाँ बड़ बड़ मोबाइल। तिकर बड़ बड़ मोबाइल। ए, अइसे मोबाइल में देखत रहय। हाँ। मैं कहूँ, "अरे बाबू, स्कूल जाए के बेरा हो गे।" हाँ, हाँ, हाँ। कइसे मोबाइल में भिड़े हे? त मोला कथे, "ए दादा, आ तो, आ तो।" हाँ, हाँ। तीर में आएंव, हाँ, हाँ। त उही नाती अउ नतनीन के मोबाइल के यूट्यूब में तोला देखे हंव। हैं? यूट्यूब। अगा वो यूट्यूब नइ कहय गा। का कथे वो? ओला यूट्यूब कथे। हम का जानबो बाबा, हमर जमाना में कहाँ मोबाइल रहिस जी? हाँ, हाँ। हमर जमाना में अंतरदेशीय लिफाफा। हाँ, हाँ। अउ आजकल यह नाती नतनीन के जमाना में देख, हाँ, हाँ। पहिली रिलायंस वाला मोबाइल अइस वो, हाँ, हाँ। अइसे तार ला सूट लेती रहे तहन हेलो। आई। ओकर बाद में नोकिया के मोबाइल आ गे। अच्छा। अब तो यह नाती नतनीन के जमाना में देखते हो, हाँ, हाँ। रेडमी अउ सेडमी अउ एडमी के हलाम लाम के मोबाइल हे। का नाम नइ आय। अच्छा। मैं यूट्यूब कथों। हाँ, हाँ। हाँ। तो फिर यूट्यूब कथे गा? हाँ, हाँ। फिर कस गा? आए? सबले पहिली सुहेला गाँव में आ हंव। हाँ। सबो चीज सुहाइस हे, लेकिन सबले पहिली तोरे आरो पाए हंव। तो मोर आरो कइसे नइ पाबे? मैं सुहेला गाँव कोतवाल हंव। हैं? सुहेला गाँव कोतवाल हंव। ये आने आने गाँव के लिए पूछ डारतेंव, कहाँ तोर गाँव घर हे? पूछ ले ना तो, बइठे लइका मन हव। अच्छा, सुहेला कोन कोन हरो जी? सुहेला गाँव कोन कोन हरव कहिथंव? बस भैया, एक जगह से। बीजा पाछू वाले भैया हो, तुमन आन गाँव हरो ना? अच्छा, सुहेला वाले मन हाथ उठाव। हाँ। सुहेला वाले कोन कोन हरो जी? हाँ। तुंहर गाँव कोतवाल लगे नहीं हो? नोई कथी का तुलत का? ए मन नइ जाने वो। आई। एकर पहिली सुहेला म ना, हाँ, हाँ। मोर ससुर ह कोतवाली करत रहिसे। अच्छा। अब मोरे में छपा के वो। हाँ। मोर ससुर ऊपर डहर चल दिस। ये तो ही। तब मैं लमसेना आंव सुहेला में। आई हाय। काकर घर लमसेना हे? वो नइ जानस वो? हाँ, हाँ, हाँ। भूतपूर्व सरपंच हाँ, हाँ। संतोष वर्मा घर लमसेना। आई हाय। ओकरे घर देवार हे, पहिली ओकरे घर लमसेना हस का? हाँ। ले चल बने, ओकरे तत्वाधान में एक हम प्रोग्राम ला दे डरे हन। हाँ, होगा। दूसरिया बार नंबर लगा हे भैया, बहुत बहुत धन्यवाद देथन यार। हाँ, होगा। तो सुन ना कर। आई। चल ना, यहाँ लाई चौकी चल के बिकट के। हाँ। माहौल ला जमाते हैं, कथा प्रसंग ला बढ़ाते हैं। हाँ, हाँ, जमा, जमा, जमा। लेकिन नवरात्रि के पावन पक्ष आय गा, हाँ गा। जेन में माता रानी के सुमरन नइ करबो तब तक कहाँ बनही? नइ बने वो। त माता रानी के एक झन भजन ला कर लेथन, तेकर बाद कथा प्रसंग ले बढ़ाबो गा। हाँ जी। त चलही नवरात्रि गीत गा। भैया हो, माता रानी ला मना लेते। एतिक मन हुकारू देती मन बने गा। हाँ। चल त माता रानी ला गोहार लेथन गा। हाँ जी। जयकारा।